शुरू दिन के लगे, मैं शुरू दिन से देखत हों, रोज चड्डा म आथों मैं। हाँ। का एकदम खास लगिस जेन तीन खास कहानी एक नंबर हे, एक्टिंग जबरदस्त हे, सब चीज जबरदस्त हे, लेखक, निर्देशक सब एक नंबर काम करे। ताबड़तोड़। बेहतरीन ताबड़तोड़ हे। अउ ये पिक्चर एक नारी पिक्चर बना हे, लेकिन इतिहास रच दिस पिक्चर हा। अउ गांव में जैसे सरपंच के चुनाव होथे, जो ओकर आदमी मन कैसे धोखा देथे, ये बारे में बहुत अच्छा बताए हे। मैं निर्माता ला बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ। अउ मन कौशिक भैया तो एक्टिंग बेहतरीन हे अउ बहुत बढ़िया पिक्चर हे। बहुत बढ़िया रहिस भैया, पारिवारिक पिक्चर रहिस हे। अपन छत्तीसगढ़ में सरपंच ला कैसे टाइप से काम करना हे, ये सरपंच कैसे वोट देना हे, कौन ला वोट देना हे, बिना पैसा के कैसे कार्य कराना हे, ये हमर मन कुरैशी भैया और एम स्टार भैया और सेन जी हे, बहुत अच्छा काम करिस हे, बहुत मेहनत करिस हे प्रचार के प्रति। मोला तो बहुत सुंदर लगिस पिक्चर हा, अउ एमा जबरदस्त मतलब चुनाव के बारे में बताए हे, अउ एमा जो विलन के रोल हे ना, बहुत बेहतरीन हे। नमस्कार हो, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, 30 जून से छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर में लग चुके हे जीरो बनही हीरो छत्तीसगढ़ी फिल्म। आज हमन आए हन भिलाई के वेंकटेश्वर टॉकीज में, और भिलाई के वेंकटेश्वर टॉकीज में जो देखे बर गे हे पिक्चर ला, लोगन मन ह, ओखर सन गोठ बात करबो। अभी जो है निकलने वाला है, ये जो रास्ता देखत हो, ये जो गेट देखत हो, यहाँ से अभी फिल्म देख के निकलही दर्शक मन ह। तो ओखर मन से हमन ह सवाल करबो कि आखिर फिल्म कैसे लगिस, का कहना है फिल्म के बारे में, ओखर मन के का विचार है जीरो बनही हीरो फिल्म के बारे में। तो अभी बस छूटने ही वाला है दर्शक मन ह, और गोठ बात करबो ओखर मन संग। तो आप मन ला भी जाने बर मिलही ये फिल्म के जो है रिव्यू ह। तो बिल्कुल बने रहू हमर मोर मितान चैनल के ये वीडियो में संगवारी हो। दर्शक मन ह निकलत हे, देख सकत हो, और गोठ बात करथन का कहना है फिल्म के बारे में। सबले पहले ये भैया है, भैया फिल्म के बारे में का कहू? बहुत बढ़िया है, बढ़िया है, एक नंबर पिक्चर है, एक नंबर पिक्चर। गाना वाना मन ह? अच्छा है, अच्छा है। अच्छा है? हाँ। चलो ठीक। कहाँ ला हो? हम लोग यहीं छत्तीसगढ़ से हैं। छत्तीसगढ़ से? भिलाई से आए हैं। भिलाई से। ठीक, ठीक। तो अच्छा है, ऐसे कहा तो भैया, एक नंबर फिल्म है। कहानी से भी का कहानी है एमे? इसमें वही सरपंच के बारे में बताया गया है। हाँ, और क्या बोलते हैं, आंगनबाड़ी वगैरह के बारे में पूरा अच्छे से विकास होना चाहिए, खाना अच्छा मिलना चाहिए, ये सब चीज़ इसमें बताया गया है। पैसा वसूल फिल्म है? हाँ, पैसा वसूल फिल्म है। चलो ठीक है, अच्छा है फिल्म, ऐसे कहाथे। भैया मन भी है और गोठ बात करबो। जी, कौन बोलूँ भाई, कैसे लगिस? अच्छा था मूवी। हैं? अच्छा था। ठीक है। आप भी देखे हो कि नहीं देखे हो? मैं देखे हूँ ना, मैं देखे हो ना? पहले देखा, अच्छा। हाँ, मैं भी देखा, अच्छा लगा। चलो ठीक है। एकदम जबरदस्त। दीदी? अच्छा है। अच्छा है? अच्छा है, कहना है, चलो। जी भैया, आप मन कुछ बोलू फिल्म के बारे में जी? बहुत अच्छा है। अच्छा है? हाँ भैया, बहुत बढ़िया भैया पिक्चर है, एक नंबर। गदगदा के काखर रोल अच्छा लगिस, काखर रोल? मतलब मन जो आर मास्टर के। अच्छा, कॉमेडी देखे बर मिलिस? कॉमेडी, बहुत फुल कॉमेडी भैया, full comedy. Full comedy, full comedy. एक नंबर लगिस हे संगवारी, एक नंबर। बोलो जी कुछ। एक नंबर, 10 पॉइंट देव एला, बढ़िया है, जबरदस्त है। चलो बढ़िया है। अउ सबो झन देखे बर, बढ़िया। एक नंबर, एक नंबर लगिस हे। हाँ। अच्छा था भैया। अच्छा है। पिक्चर एकदम जोरदार। एक नंबर, 10 में से 10 परसेंट मिले के चाहिए। जोरदार रहिस भाई पिक्चर। जबरदस्त रहिस भाई, एक नंबर। पिक्चर बढ़िया रहिस हे। दिल खुश हो गया। काखर रोल अच्छा लगिस? एक नंबर लगे भाई। एक नंबर। विलन के एक नंबर। जबरदस्त लगिस। अच्छा लगिस हे, ठीक। ठीक लगिस हे? हाँ। गाना मन अच्छा है? हाँ, सब बढ़िया। अच्छा, ऐसे कहाथे। कैसे लगिस फिल्म? तोला कैसे लगिस फिल्म? हाँ, ये पिक्चर देख के हम लोग को अच्छा लगा भाई। हमारा बहुत बेहतरीन पिक्चर है भारती वर्मा का। इसमें छत्तीसगढ़ का मान बहुत अच्छा बढ़ेगा और ऐसी ही अच्छा पिक्चर बने, ऐसी छत्तीसगढ़ का मान बढ़ते रहे। राजधानी है क्योंकि छत्तीसगढ़, नया सरकार भूपेश बघेल जी बनाया है। हमू मन ला बहुत सुघर लगिस हे छत्तीसगढ़ी प्रोग्राम हा। फिल्म है भाई, फिल्म हा। हाँ। चलो ठीक है, ये तरफ अउ देखथन, आओ, आओ गोठ बात करथन। कैसे लगिस फिल्म? फिल्म बहुत बढ़िया लगिस हे और हमर भैया हा मन कुरैशी जी हा एक नंबर एक्टर है और ओकर फिल्म हा मोला बहुत सुपर डुपर हिट लगिस हे। जी, तोला कैसे लगिस छोटू? मोला तो बहुत सुंदर लगिस पिक्चर हा, अउ एमा जबरदस्त मतलब चुनाव के बारे में बताए हे, अउ एमा जो विलन के रोल है ना, बहुत बेहतरीन है। अउ मैं लगा कि मन कुरैशी भैया ला हृदय से धन्यवाद देता हूँ, ऐसने पिक्चर बनाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, गाना मन कैसे लगिस भैया फिल्म? सबसे बढ़िया भैया। बढ़िया है। तीन हो गए भैया, 300। शुरू दिन के लगे, मैं शुरू दिन से देखत हों, रोज चड्डा म आथों मैं। हाँ। का एकदम खास लगिस जेन तीन? खास कहानी एक नंबर है, एक्टिंग जबरदस्त है, सब चीज जबरदस्त है, लेखक, निर्देशक सब एक नंबर काम करे। ताबड़तोड़। बेहतरीन ताबड़तोड़ हे। अउ ये पिक्चर एक नारी पिक्चर बना हे, लेकिन इतिहास रच दिस पिक्चर हा। अउ गांव में जैसे सरपंच के चुनाव होथे, जो ओकर आदमी मन कैसे धोखा देथे, ये बारे में बहुत अच्छा बताए हे। मैं निर्माता ला बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ। अउ मन कौशिक भैया तो तो एक्टिंग बेहतरीन है और बहुत बढ़िया पिक्चर है। अइसन फिल्म अउ बनना चाहिए। बहुत बनना चाहिए। भारती वर्मा भी धन्यवाद ज्ञापित करता हूँ कि नारी होके एक बेहतरीन पिक्चर बना है। अइसे हमर पुरुष मन भी बना नहीं पाए। बहुत बेहतरीन रिकॉर्डिंग। जी, हम नारी से सवाल पूछथन, नारी का कहाथे, कइसे लगिस हे फिल्म में, नारी बना हे? अच्छा लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे। एकदम अच्छा लगिस हे फिल्म में? मतलब ना, जो राजनीति से जो चलत ना, वो समझौता के लिए, मतलब आगे करके जो चलना चाहिए ना, और आगे जो ये चुनाव के जो राजनीति चलत हे, वही समझाने के लिए जो टेक्निकलॉजी है, वही अच्छा लगिस हे बस। काकर रोल एकदम पसंद है एमे? एमे मतलब सीन तो बहुत अच्छा है, कॉमेडी भी बहुत अच्छा लगिस हे बस। जी, नवा जो है फिल्म में पहली बार देखे बर मिले किशन अउ पूनम सेन के जोड़ी, कइसे लगिस? पहली बार देखे हुए हैं, अब अच्छा भी लगिस हे, जोड़ी भी बहुत अच्छा लगिस हे। अच्छा लगिस ना? हाँ। 5 में से कतना स्टार देना चाहू जी? 5 में से मैं 4 स्टार देना चाहत हूँ। एक स्टार ला काबर घटा? एक स्टार ला संगवारी मन दिही ना। अच्छा। सबो संगवारी मन आए तो उनको मन बचाय लगही ना। बरोबर, बचाय लगही। अब महूँ आए हँव, सबो झन भाई बहिनी मन सबो झन आए, वो मन ला दे लगही ना। बहुत बढ़िया लगिस पिक्चर ह, एकदम सुग्घर लगिस हे, का बताऊँ, बहुत बढ़िया पिक्चर भैया। बढ़िया है ना? जी सर। तोला कइसे लगिस भैया? अच्छा पिक्चर, एक नंबर। हाँ। का एकदम अच्छा है? है अच्छा, समझ में आया, जैसा समझ में आया। जी भैया, आप मन कहाँ ले आहो? मैं ग्राम नारदी से आया हूँ। फिल्म देखेच बर आए हस? हाँ, फिल्म देखेच बर आए हँव। त लगिस बने? हाँ, फिल्म बढ़िया, एक नंबर लगिस पिक्चर। अच्छा। हाँ, बहुत अच्छा पिक्चर है। का एकदम अच्छा लगिस? का ठन एकदम सीन उन बता न, डायलॉग। नहीं, डायलॉग तो इतना तुरंत याद नहीं है, लेकिन चुनाव का माहौल और हीरो हीरोइन की एक्टिंग है ना, और उसका गाना, मतलब पूरा पिक्चर मतलब एक नंबर है। पैसा वसूल फिल्म। हाँ, पैसा वसूल पिक्चर है। जीरो बनही हीरो। हीरो, हाँ। हीरो बन गे आखिर में। हाँ, आखिर में हीरो बन गे और बहुत अच्छा पिक्चर। का बनिस हीरो आखिर में? हाँ? का बनिस हे? हीरो आखिर में सरपंच बनिस हे। सरपंच बन गे। गांव के सरपंच बनिस हे। चलो ठीक है, तो बढ़िया है भैया। परिवार सहित फिल्म देखे बर आए हे भैया मन ह, का कहाथे फिल्म के बारे में जानथन। भैया, सबले पहले अपन नाम बताहू, कहाँ ले आहो? मोर नाम जितेन साहू है, मैं धमधा दार गांव ले आए हँव। कइसे लगिस फिल्म ह? बहुत बढ़िया रहिस भैया, पारिवारिक पिक्चर रहिस हे। अपन छत्तीसगढ़ में सरपंच ला कैसे टाइप से काम करना है, ये सरपंच कैसे वोट देना है, कौन ला वोट देना है, बिना पैसा के कैसे कार्य कराना है, ये हमर मन कुरैशी भैया और एम स्टार भैया और सेन जी है, बहुत अच्छा काम करिस हे, बहुत मेहनत करिस हे प्रचार के प्रति। जी। बहुत अच्छा लगिस हे जो पिक्चर है, और अच्छा संडे के दिन अपन भी एंजॉय करेन और बहुत भीड़ रहिस हे, और आगे कोशिश करथन कि पिक्चर बहुत चले। जी, तो एमे के गाना मन ह कइसे लगिस? गाना मन भी बहुत पारिवारिक रहिस हे, बहुत अच्छा लगिस भैया। जी। जी। जी दीदी, महिला ये फिल्म ला बनाए हे, डायरेक्टर महिला है, का कहना चाहू, ओकर डायरेक्शन आप ला पसंद आइस? हाँ, मोला बहुत पसंद आइस हे, जेमे अपन माँ के सम्मान करे गे हे, नारी मन के सम्मान करे गे हे, वो बहुत अच्छा लगिस। जैसे कि वो अपन माँ के लिए, अपन गाँव के लिए जो करिस, वो चीज़ मोला बहुत पसंद आइस हे। जी, काखर रोल एकदम पसंद आइस सबसे ज़्यादा? वैसे तो सबके रोल पसंद आइस हे, लेकिन मन कुरैशी जी के ज़्यादा पसंद आइस, का वो मोर फेवरेट स्टार है। अच्छा, तो के स्टार दूहू 5 में से फिल्म ला? पूरा दूहूँ। पूरा 5 में 5? हाँ, 5 में 5। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और परिवार सहित आए हे भैया मन, दीदी मन है। दीदी, एक महिला ह ये फिल्म ला बनाए हे, डायरेक्शन करे हे, का कहना चाहू ओखर डायरेक्शन के ये फिल्म ला? बहुत अच्छा लगिस और ओकर मम्मी वाला रोल अच्छा लगिस मोला और मन कुरैशी बहुत पसंद है। जी। हाँ। कुछ एमे एक आध सीन याद आत होही आप मन ला, जेन एकदम पसंद आइस होही, कोई सीन? हाँ, जो महिला लोग के परेड जो आथे ना, वो लिए अच्छा करिस, वो लड़की टीचर के काम करिस, वो जहाँ जहाँ देना चाहत रहिस, वहाँ दिस हे। कॉमेडी अच्छा भरपूर देखे बर मिले हे। हाँ, नींबू चाटले वाला बहुत पसंद है। जी। हाँ। 5 में से कतना स्टार दूहू? पूरा 5। चला, ठीक है। तो देख सकत हो संगवारी हो, ये फिल्म ला एक महिला बनाए हे भारती वर्मा जी हा, और ओखर डायरेक्शन ला महिला मन भी बहुत पसंद करत हे, पुरुष मन भी करत हे। तो हमन आए रहेन वेंकटेश्वर टॉकीज। जी भैया, हमर चैनल के बारे में कुछ बोलहूँ कहाथे, तो हमर लिए सौभाग्य के बात है भैया, कुछ बोलना चाहत हे। मोला ये चीज़ बहुत अच्छा लगथे भैया। मैं देखे हूँ पुराना कलाकार भैया जाथे जगह जगह, मतलब पूरा छत्तीसगढ़ लगभग मोर हिसाब से राउंड मारे हे। और भैया ल मैं वही सोचे रहे हूँ कि ये मन कहीं हनीमून घूमे बर गे रिहिस हे। लगभग मैं एखर वीडियो, हर वीडियो ला मैं फॉलो करता हूँ और यूट्यूब में मैं खोजत भी रहे हूँ कि भैया के नंबर मिलही तो वहाँ के बारे में कुछ पूछूँ करके। और ये भी आज अपन उम्मीद लगा के रखे रहे हैं कि कहीं दिलीप भैया से मुलाकात हो जाही। और मोर मिसेज भी बहुत पसंद करथे भैया के चैनल ला, है ना? हाँ, मैसेज भी करथन भैया ला। और आप मन के चैनल ना भैया, वाकई में छत्तीसगढ़ में ना स्टार है, है ना? और बहुत आगे जाही भैया, है ना? धन्यवाद। अपन अच्छा करे के प्रयास करथन भैया, अब आप मन के ही मया दुलार के कारण ये चलत हमर और चैनल। मैं ये भी जहाँ तक कोशिश करहूँ कि आप मन ह अपन के मिसेस ला बहुत आगे बढ़ाहू। और मैं जहाँ तक सोचत रहूँ कि आप मन के मिसेस भी आए होही, वो भी पहली से बहुत अच्छा सुधार कर रहे अपन लैंग्वेज में, वो चीज़ बहुत अच्छा लगथे भैया। सिखात हूँ ओला भी और सीखत भी है, आगे चल के मोर जगह मोला भी देख सकत हो आप मन ह निश्चित रूप से। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, हमर चैनल के बारे में, हमर बारे में आप मन ह दो शब्द बोले तेखर लिए। बिल्कुल बिल्कुल, धन्यवाद भैया, जय छत्तीसगढ़। तो आप मन भी अगर नहीं देखे हो संगवारी हो तो जरूर अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में जाओ और जीरो बनही हीरो फिल्म ला देखो, मजा लाओ ये फिल्म के।